इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे। यो जो तने गल पकड़या सै ना राजेश, इनकी यही सजा होणी चाहिए। तू के खड़ी खड़ी बाट देखे है, तू भी घाल इसके। बात छोरी की है राजेश, ज्यादा चुप बैठा हूँ, जिसी तेरी इज्जत है, उसी मेरी इज्जत है। ना मेरी घेटी पै हाथ लगाणिये की लाश बिछा दिया करूँ मैं। एक बात बताऊं, मैं भी सिर्फ इस्से बात खातर चुप सूं कि बात मेरी छोरी की है, ना तो माणस काट देणी बार कोन लगाऊं मैं। फिर अपने समझाओ ना अगली ने। के समझाऊं? क्या तै? तू समझा ना तेरे छोरे ने। ताली एक हाथ ना बाज्या करे, समझ गया? अरे ओ नालायक, सिर्फ या दोस्ती है ना, या से दिन लाग मने, नहीं, आड़े बिछा देंदा तने। चाचा। इससे बात की इज्जत मैं करण लाग रहा हूँ। क्या इज्जत से तेरा से? तने दिखी मेरी इज्जत? मेरे घर में भी छोरी सै, वा चुपचाप बैठी सै ना। हाँ, यही तो बात सै, आड़े तो बिजली पड़े है। अरे संस्कार देणे ना आए तेरे छोरी तै। अरे ओ बेशरम आदमी, कम तै कम बोलण का सलीका तो ले ले। मेरे बालकां नै संस्कारां की बताओ है, जिसके माँ बाप नहीं हो ने, वा औलाद बिगड़्या करे, और वा तेरे स्यामी है। इसके सगे माँ बाप बेशक ना हो, हमने अपने तै बढ़ की पाला सै यो। और बात सुन ले, जब बात इसके ऊपर आओगी ना, तो जी काढ ल्याऊंगा, पहला बताऊं सूं। मन्ने चूड़ी कोनी पहर राखी, तू के सोचे? जिसा करेगा ना, उसका दूना करण की हिम्मत राखूं हूँ। बाबू। सांस काढ दिया ना, आड़े ही रख, नीचे की नीचे, ऊपर के ऊपर। नहीं आड़े टेटवा भींच के मार दूंगा तेरी वजह तै। के कही इसने? तेरे बालकां नै संस्कार सिखा, डोरे गेरदी हांडे या। अगर तू ए कहण जोगी हो ना, तो गाम में किसी की हिम्मत कोनी बोलण की। बाबू, उनके छोरे की गलती बराबर की है, वे उस गलती ने ढकण लाग रहे हैं। गलती है ना, छोरे की कोन दिख्या करे, छोरी की दिख जाया करे। ये बात जै इने पहला समझा दे, तो या कहानी बने ना ये। तू चुप रहे कि नहीं? अरे तू कौन है मेरा चुप करण आला? अक किमे लेके जागा, इस टूम ने लेके आड़े चल जा। बस आज तै न्यू सोच लिए अपना रिश्ता। तो मन्ने भी ना चाहिए इसी दोस्ती जो घर की घर में आग लगावे। जा ने तू। इसा रिश्ता चाहिए भी कोना। चल जा, मैं लुगाइयां मुंह कोन लाग्या करता। हाँ, ना, अरे। तू जा ने, दिमाग खराब कर दिया ने। तू जा ने। अरे ना, तमाशा बनाओ रे। चलो आगे ने। चली जा, चली जा। ए, तू क्या कर देगी? बेरा कोन किसका गंदा खून ले फिरा है। क्या कही? किसका गंदा खून है? तू क्या है? अरे तेरे नोले ने। रुक जा अमृता। क्या बात है? जा। हाँ? के तई ना डांट ले। तू भी डांट ले इसने। बताऊं कुणबा का। हाँ, समझ गया ना? हाँ, हाँ, मार देगा। चल। मैं इनको हूँ। एक मकोड़ा जाम के तो दिखा। हाँ, जाम बेरा पटे माँ किस तरह बण्या जा है। दूसरे का गू संभालना हुआ इसने, खुद की पेट का तो पैदा ना कर सकी। ए, अपना तो दुनिया पाला सै, कोई दूसरे ने पाल के दिखा दे, जानू तने। राजेश। मैंने छोड़ इसके पाँव। इतना मजबूर मन्ना करे। आड़ा कोई ना कोई मर जाएगा, बताऊं सूं तने मैं। चल। ले जा इसने। आगे ना हो, ले। क्या पाड़ेगी? हम सारे तेरे करे और कर्म से। छोड़ ना एक बारी। ले जा इसने, बोल माला। के देखण लाग रहा सै? तन्ने तरास कर रख्या सारा, हैं? कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी। बाप का नंबर ले। बात सुन कान खोल के, अगर आज के बाद में या छोरी घर तै बाहर लिकड़ गई ना, तो मैं न्यू भूल जाऊंगा कि या मेरी बेटी है। अपनी इज्जत तै प्यारा मन्ने किम्मे कोनी। टेटवा भींच के आड़े मार दूंगा, आंगन के बीच में दाब दूंगा। गाम में सांस भी कोनी पाटेगा कि छोरी गई कड़े। ठीक सै स्याणा, मैं समझा दूंगी इसने। आए, भीतर जाओ। के बात है? म्हारे संस्कारां में के कमी रह गई थी के? क्यों तने म्हारी गांव में बेइज्जती करवा रखी सै? जीजी, हाथ जोड़ूं तेरे आगे, आगे इसा कोई काम ना करिए। जाण दे तू बाबू ने। कम तै कम एक बार न्यू तो देख कर कि तेरी भाण का रिश्ता हो रहा है, हैं? अगले ने बेरा पट गया तो हम कित मुंह दिखावांगे, हैं? ये आंसू ना दिखाओ, नहीं धर दूंगा मैं। आज तै आंगली कोनी बढ़ाई तेरे आगे, तने जो मांग्या वो लेके दिया, पर तेरे बाप का है ना, नाजायज फायदा ठाया तने। कम तै कम न्यू तो देख कर, वो थोड़ा तेरा नाचम लाग के है, हैं? सोचा तने कुछ? देखा तने तेरे बाप कानी, हैं? जो ढाई दिन का है ना, ये गधिए के बच्चे आले सब माओ हैं। और छोरी, कान खोल के सुन ले उरे ने। छोड़ दो, नहीं भी इसने मारो आगे। बाबू। बकवास बीच में नहीं बोल जाएगी, मार करूंगा मेरी सासू की ने। बाबू, तू समझ जागी, बालक है यहीं पे। या समझ जाएगी, या बालक सै? ये जिसने आपके बाप की इज्जत कोनी दिखे, उसने तो बालक कब है? छोरी तो तू भी होगी, हैं? और इसने छोटी होने का हद तै ज्यादा फायदा ठाया है। बेटी, सिर्फ एक बात तेरे दिमाग में घाल लिए, तेरा बाप है ना, इज्जत खातर मर भी सके है तो मार भी सके है। और आज के बाद में कोई तेरा कॉलेज कॉलेज नहीं है, घरां पढ़ और खेत का काम कर बस। हाँ, समझा दिए इसने। के बात है, यही संस्कार दिए थे के? कम तै कम अपनी भाण ने देख लेती, अक किसका रिश्ता हो रहा है। माँ, ना करे आगे कोई ऐसा काम है। बस ही में। मंजीता, मैं कुछ ना कर सकती, मैं तेरे बाप की गैल हूँ। तमने बेरा है ना, तेरे बाप की इज्जत का दाग लागण लाग रहा है। अगर तेरा बाप मारे है ना, तो उसतै पहला टेटवा मैं भींच दूंगी इसका। निशु, तन्ने मेरी कसम है, जाके उस छोरे तै तू मिली भी है तो। तेरी कसम तै कुछ ना हो, इसने अपने माँ बाप की इज्जत ना देखी। निशु, माँ, निशु, माँ। माँ के करे? माँ ने और गोली दे दो ल्या के। निशु। गाम की गाम में शादी, पिता ने किया आत्महत्या। रोज ये खबर सुनने मिलना है। के करा भाई, देश का नाश हो लिया रोज। रविंद्र। हाँ चाची। रोटी खा ले बेटा, उठ के ना, कितनी टाइम होगी? चाची, भूख ना है। के बात, कित गई भूख? मेरा जी ना करता कुछ भी खाने में। ल्याऊं बेटा घाल के? ना चाची, कती जी ना करता। के बात, जी क्यों कोनी करा है? 9 बजे तक पहली रोटी खा लिया करदा, अर आज देख के टेम हो रहा सै। बेरा ना चाची, निशु ने कुछ खाया कि ना खाया है, किस हालात में होगी वा? उसका बाप तो घणा खतरनाक है, बेरा ना फिर उसके हाथ पांव तोड़ दिए। अरे के कहण लाग रहा सै, किमे तो शरमा ले। अरे। के करण लाग भी ना लिकड़े अपने, हैं? इबी भी ना माने तू। चाचा, बहुत प्यार करूँ उसते मैं, अर वा मेरे बिना कोन रह सकती। अरे चुप हो जा, क्यों मरवावा सै माणस ही? क्यूकर समझाऊं तने? अरे गाम की गाम में ये काम अच्छे ना होते। तू के सोचे है? तेरे मारूं हूँ, मने खुशी पहुंचे है। अरे आग लागे सै। क्यों ना सोचता बेटा? अरे कम से कम म्हारे बारे में सोच ले, म्हारी इज्जत के बारे में, पगड़ी के बारे में, मेरे मान सम्मान के में। अरे गांव वाले थूकेंगे मेरे ऊपर। चाचा, खुद ने रोक लूंगा मैं, फिर मेरा दिल ना रुके, मेरा दिल उसके पास है। चुप हो जा, चुप हो जा, नू ना बोले, चुप हो जा, चुप, जम्मा चुप। स्याणा, यो तम के करण लाग रहे सो? बराबर का हो रहा है यो, और बराबर का हो जा ना, उसके ऊपर हाथ नहीं ठाया करे। अच्छा, नालायक, शर्म आई तन्ने थोड़ी बहुत? के कर रहा यो? बेबे, कुछ गलत ना करया मन्ने यो। राजी बेटा। सारी गलती म्हारी ए सै। अरे तू पढ़ा दिया, पाल्या पोस्या, अर तन्ने यो सिला दिया म्हारे तै। बेटा, बहुत बढ़िया सिला दिया सै इसने, निहाल कर दिया हम कती। चाचा। कौन सा मुंह तै चाचा कहवे तू? जिस दिन माँ बाप मरे थे नी, उस दिन तू मर जांदा नी, म्हारे पगड़ी का दाग कोन लागा रे। ना बेटा, न्यू ना बोले, कोई बात कोनी, समझावांगे इसने, न्यू ना करे तू। अरे बस। म्हारे बारे में ना सोचता, कम तै कम छोरी के कहन देख ले। अर हम तो थोड़े दिन के मेहमान सां, या किस किस तै जवाब देगी रविंद्र? हैं? इतना गंदा मन ना बने। हाथ जोड़ूं हूं तेरे आगे। चाचा, क्यों करवा रहे सब काम तू? होगी गलती। बस तै, क्या मानना है ना? जाकर रोटी खा ले, घाल इसकी रोटी। छोरी। हाँ जी बेटा, चल, चल रोटी खा ले। आ जा, देख बेबे आ रही है, चाय पानी पियावांगे इसने। चल, चल बेटा, चल, चल भीतर ने। आ जा बेटा। यार, जल्दी बोल, कोई आ जाएगा। है। देख, आज आना पड़ेगा तुम्हें मिलने। कॉलेज में आ जा, तो किसी बहाने तो आ जा यार। ठीक है, मैं आ जाऊंगी। फिलहाल मेरा बाबू तो बाहर जा रहा है और माँ भी किते वाड़ में जा रही है, तू जल्दी से फोन धर, जब तो चालूंगी मैं। ठीक है, जल्दी निकल जा यार, मन्ने नहीं बेरा, मेरा कति जी नहीं लाग रहा। ठीक सै, और सुन, इब कॉल मत करिए, कदे माँ आ जा और उठा ले कॉल। चालूं मैं फिर इब। ठीक है यार, मैं कोन करूँगा कॉल, तू जल्दी आ जाइए बस। ठीक है, इब मैं चालूं हूँ। ठीक है, बाय। आ गया? आ गए? के बात? के हो गया? कह रही थी माँ? और छोरी कड़ै है? वा कॉलेज में गई। कॉलेज में गई? बापू। के गई थी मंदिर ती? के गई थी? बेटा, के गई थी मंदिर ती? फिर के हो गया? पढ़ाई भी तो जरूरी है। सासू की ना मार दूंगा रे। मैं तेरे ती नाट्या था ना, कॉलेज का मुंह कोन देखणा उसने, और फिर भी तने। हरामखोर। के है? के है? बाबू। के है? बाबू। हैं? ऊपर नै मुंह उठा के बात कर। के है? के गई थी मंदिर ती? के गई थी? हैं? मन्ने कही थी कॉलेज में कोन जाऊंगी। कही थी ना? क्या खतरा है तुम्हें? क्या खतरा है? बाबू, मेरी पढ़ाई छूट जाएगी। तेरी पढ़ाई, अगर तेरे समझ में आवे ना, पढ़ना चाहवै तू, तो ये गुल कोनी खिलावै रे। तेरा बाप की इज्जत है ना, गाम में कोनी छुड़वावै रे। बेशरम। यो काम आज पाछै ना होवे, बस मेरी पढ़ाई ना छुटवाओ। छोरी, हाथ धो लिए, मन्ने गुस्सा ना दिवाओ। आगे ले। बाबू। बल्ला कर। बाबू। मैं मार दूंगा जान तै। मार, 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 भाई बंदा है यार, जल्दी मार। अरे मार। बन जे। हाँ माँ। के कर रहे हैं? गेम खेलो। सुन। हाँ। मेरा एक काम करा छोटा सा। हाँ, करती हूँ। तन्ने तेरी मनपसंद चॉकलेट दिवा दूंगा मैं। चॉकलेट दूंगा? दाला कुछ तो काला है। रुका नहीं यार, कुछ काला ना है। देख, अच्छा। तन्ने चॉकलेट चाहिए ना? हाँ। तो देख, तेरे नाना नै न्यू कह दिए। हाँ। कि नाना, मेरा मामा मेरे ताईं है ना, दुकान में चीज दिवा के ल्यावै है। हाँ। ठीक है, बस इतना कहना तेरे नाना ताईं। ठीक। ठीक है? ठीक। चला। ठीक है, यो गेम I खेल लिए फिर। ठीक। चल। कित जा रहा है? मैं ले जाऊँ नाना मेरे मामा ने। कित? के काम हो गया? ओ चाचा, इसके कुछ प्रोजेक्ट लेके आने हैं, उन खातर जाण लग रहे हैं। वो फाइल फुल तैयार करेगा कोई, पढ़ाई ते रिलेटेड है सारी चीज। ठीक सै, दबा ल्या। अच्छा। पर एक बात सुन ले रे, सीधा आइए, सीधा जाइए। ठीक है चाचा, वो भी देखो थारी कसम खा रखी मैं, तो कसम थोड़ी तोड़ूंगा। ध्यान भी राखिए। ठीक है चाचा। नहीं कि तेरा मुंह तोड़ दूंगा। निशु, के बात होगी? रोण क्यां तै लाग रही है तू? निशु, बोल तो सही। बताओगी जब तो बेरा पाटेगा के बात सै। तू तो बस रोण लाग रही है। के बताऊं मैं तने? तने क्यां का बेरा कोनी के? पूछण लाग रही जबकि। देख निशु, अगर तू रविंदर की बात करण लाग रही है, तो अपनी जबान ने उरे ही बंद कर लिए। जब बाबू ने उसका नाम भी सुन गया ना इस घर में, तो तने जिंदे जी मार देगा। हाँ बस, तू भी इस घर की देखिए बस, तू भी मेरी मना सोचिए। के सोचूं तेरे बारे में? वो अपने गांव का छोरा है, अर गांव का छोरा भाई हो है। तेरा याद ना हो ने, तो याद कर, इसते पिछले रक्षाबंधन पे है ना, मन्ने उसका राखी बांधी थी। बस तू रहन दे ने, मैं कोनी रह सकती उसकी बिना, ठीक है? चाहे मन्ने कुछ करना पड़ो यू। एक बात बताऊं तने, जब बाबू की इज्जत का दाग लाग गया ना, तो बाबू के किमे करण तै पहला है ना, मैं जरूर तने जिंदे जी मार दूंगी। इस बात ने ध्यान में राख ली। एक काम ए करो, पहला थम मन्ने मार ए ल्यो, देखी जागी। तो मर जा ने, कम से कम मेरे बाप की तो इज्जत बच जाएगी। तेरे बरगी भाण देण ते बढ़िया तो है ना, यो राम मने एक भाई दे देता। ए, बाबू ने तू बेटा की तरह पाली, पढ़ाई लिखाई, तेरी हर ख्वाहिश पूरी करी। आज तू उसे बाप की इज्जत कै दाग लगाण चाल पड़ी। निशु, तन्नै तो तेरी शर्म कती तार के धर दी। मन्नै कौन सी शर्म तार दी थारी? न्यू बताइए एक बार। अरे मन्नै प्यार करया है उसतै। अर जब प्यार करण की या सजा मिलै है ना, तो बेशक मार दो मन्नै, कोई दिक्कत कोनी। मन्नै उस गैल वादे कर रखे हैं। तेरे उसकी गैल तो करोड़े वादे याद हैं, उसका 18 दिन के प्यार नै तो तू भूल ना सकती। अर जिन माँ बाप नै तू पाल पोस के 18 साल की कर दी, उनका प्यार तन्नै कुछ भी ना लागता। यो भी सही है, तन्नै भी कोई कसर ना छोड़ रखी। एक काम करो, थम ना मारो, मैं खुद ही मर जाऊं। तो मर जा फिर, कम से कम मेरे बाप की इज्जत तो न्यू की न्यू रह जाएगी। मामा, जल्दी चाल, नाना रोले करेगा। कड़ै के तू यार? सर, के करूँ था? चाल, एक घंटा हो गया पूरा, इस घंटे में नहीं आया तो क्या होगा? देख, कंडे ना चाल जाऊं। किसा साथ देओगी बेरा ना? बेरा आपे हो। बता कौन है? निशु है। और इस बात का तन्नै बेरा है खूब कि मेरे तै छूण का सिर्फ अपना अधिकार है और बस, किसे बस, रहण दे। इन बातां नै मानना रहण दिया कर मेरे आगे, ठीक सै? के बात है? मेरे प्यार पर शक है कोई? भरोसा ना है मेरे ऊपर? भरोसा तो है ही, पर न्यू है कि इतना तो चल जाया करे, चीटिंग वगैरह। हाँ, बस चीटिंग करनी आवै छोरियां नै, प्यार करना ना आता ना। आपकी कहो ना कि मेरी? ओ, मेरे ब्लेम मत कर सारे, गलती तू करे है, भुगतूं फिर मैं। बस रहण दो, जो मेरी फ्रेंड तै बतलाओ हो ना, वो मन्नै सारा बेरा है। आप खातर बतलाना पड़े है। बस यो तो बहाना हो गया ना एक। रहण दे बस, मेरे प्यार पर शक है तो मैं इब्बे चल जाऊँ जा, ठीक है? बस ने, बस इब कह दो, न्यू लाग जाए, हाँ, मैं तो धमकाण लाग रही हूँ। यार, इसनै कहना कोनी होता, इसनै शक करना कहा करें। और तन्नै बेरा है यार, निशु। अरे, मैं मजाक कर मेरा प्यार सिर्फ तू है, जीऊंगा तेरे साथ, मरूंगा तेरे साथ। मन्नै बेरा है, न्यू बता, अगर मन्नै तेरे पे कोई शक होता, तब रोज मिलण थोड़ी आऊँ। वो तो है यार, फिर यार। क्या हो गया? कुछ ना, जी ना लागता एक सेकंड भी। ये मिला भी कितनी देर? हाँ, 10 मिनट, 20 मिनट एक दिन में। यार निशु, मेरा तो न्यू जी करे है, आपां दो तो एक जल्दी हो जावां। यार तू न्यू बता, आपां एक होवांगे क्यूकर? क्यों? क्योंकि आपां ने यो प्यार शुरू तो कर दिया, पर इसका अंजाम के होगा, तन्नै न्यू बेरा है? यार निशु, इस तरियां की उलझन पैदा ना कर मेरे दिमाग में तू। देख, मन्नै नहीं बेरा है, मैं तेरे बिना नहीं रह सकता। अर चाल इब, जिब आपां दोनों सेती हाँ यार, हर एक जंग जीत जावांगे, या तो प्यार की छोटी ही जंग सै। चल आजा। ठीक है। अरे देख, यो हमेशा न्यूए भूले है। कै फोन खो लिए तन्नै? कोई ना, नया तू दिवा दिए। हाँ, मैं तो जरण लाग रही हूँ। कड़ै गई? सुणै है के? हाँ। माँ। आ जा। क्या हो गया? कुछ ना। के बात? बैठ जा तो। बैठ गई, क्यां तै कड़वे कड़वे लखाओ छोरी कान्नी? छोरी नै लखाण के काम कर राखे हैं। ना, किमे कोनी करया बेटा, तन्नै कुछ कोनी करया। सुण ले बे, अर थाम भी दोनों कान खोल के सुण लो उरै नै। मैं चौधरी तै बात करी है, अर निशु के रिश्ते की बात कर आया हूँ। मंजीता के ब्याह की टाल कर दी, पहला निशु का करांगे। बाबू, पर थम न्यू क्यों करण लाग रहे हो? पहला तो इसे का होगा ना, मेरे तै कितनी बड्डी रही। तू बड़ी हो रही है, या छोटी है तेरे तै। माँ, समझावे ना बाबू नै। के समझाओगी मन्नै यार? या समझाओगी? तेरा एक मारूंगा सपोड़ा अर जी लिकड़ जाएगा के मैं। अर मन्नै हाथ ठाण पर मजबूर ना करे। जो मैं फैसला लिया है ना, कुछ सोच समझ के लिया है। सोचण समझण आली बात या है, मन्नै ब्याह मांड दिया इसका, अर वो भी 5 दिन का। पांच आदमी आओगे, माला पहरा के अर ले जाएंगे इसनै आड़ै तै। या बात तो ठीक है आपकी, पर सै कौन है, कित का सै? अरे सारा सौदा देख्या भाळ्या है, जड़ै मंजीता का रिश्ता कर राख्या था ना, हाँ। उस छोरे के, उसके गेले फेरे दुआणे बस। उसकी गैल है? हाँ। माँ, तू भी हाँ में हाँ मिलाण लाग रही है बाबू के, समझा ना बाबू नै। इबे तो मेरे कॉलेज की पढ़ाई चल रही। बेटी। पढ़ाऊं के तन्नै? पढ़ाऊं? करवाऊं तेरी शिक्षा पूरी? क्या कर देगी तू? पढ़ के क्या हाल कर देगी? जबान नै घणी लाग रही इसके। क्यों पड़ोसियां नै सुणाओ हो? शांति तै काम ले लिया। तैं डाट ली इसनै, पड़ोसियां नै सुणाओ हो, तेरे काबू ही कोनी है। मन्नै तो भतेरी समझाई, तै समझावै नै, तो मेरी सासू की या नौबत कोनी आवै आज, जो आ रही सै इस घर में। मैं कौन से कुएं में पड़ूं जाके? मन्ने के बेरा, मन्ने पूछेगी, पड़ जा, मार दे डाक। हरामखोर है, लाग रही बातां नै मारने। बेशरम। ए छोरी, समझा दिए इसने कान खोल के, जो फैसला है ना मेरा यो आखिरी है, बस। अर कानां में काढ दी दाऊं कि मैं लेणा देणा है ना, सड़ासड़ बांध जुड़ के धर दे। मन्ने फालतू की बकवास कोनी चाहिए। ठीक सै। आज तो या बोलगी छोरी, अगर इब सांस काढ दिया ना तो मैं भूल जाऊंगा कि मन्ने करणा के है। ठीक सै, जब समझा दूंगी, कहण तो लाग रही। बेरा ना मन्ने खाण नै आया रहेगा सारी हाण। तेरी ठोड़ तो कोनी, तेरे तो कदी किमे कहा कोनी मन्ने, पर तन्ने भी के दोष देऊं, सारी गलती मेरी है। सोच्या करदा, छोरा कोनी होया, अर मेरी बेटी है ना, मन्ने जो छोरा करके पाली, बेटे की कमी पूरी करेगी। बुलाऊं सूं। रविंद्र। हाँ चाची। बाहर नै आ, तेरा चाचा बोल रहा एक बार। हाँ चाचा। और आ जा बेटी। बात सुण ले भाई, एक जिम्मेदारी रह रही थी तेरी मेरे ऊपर, अर वा भी आज मैंने पूरी कर दी है। मतलब? वो खीनू का फोन आया था मेरे धोरै, छोरी देखी है उसने इस खातर, अर फोटो भेज्या है, देख ले। ठीक सै? ठीक सै, छोरी तो खूब सुथरी सै, देख। कत्ती सुथरी है माँ, कर दे। एक काम करिए रे। कर दो, हाँ, बेशक। हफ्ते 10 दिन पाछे मेरे गैल चाल पड़िए, छोरी देख के आणी है। तो चाचा, ताम ए देख ली तो ठीक सै, फिर मैं क्या करूँ देख के? मन्ने काल नै भूंड ना बंधवाणी है अपने ऊपर, अक किसी का रिश्ता करवा दिया। किसी बात करो चाचा, थारे तै ऊपर को किस तरह हो जाएगा यो? चाचा, म्हारे करता धरता ताम ए तो हो, थारे तै ऊपर कौन कर सके म्हारे? बस तो ठीक सै, हो गया फैसला। ठीक है। ले भाई, फोटो देख ले छोरी की। छोरी में तो कोई कमी सै ना। इसा सै, जितना जल्दी यो काम हो जाए ना, उतना ही बढ़िया सै। इका ब्याह हो जाए, फिर हम अपनी जिम्मेदारी तै मुक्त। सही बात सै। हमने भी कौन कह सकेगा कोई, अक भाई बालकां किमे करया कोनी नै। हम ही तो देख बेटी, थारे तै जी चुरावां कोनी, जिसे सां, उसे थारे आगे सां। ठीक है चाची। थारे गेली गलत करां कोनी। जो फैसला ताम लेओगे वो ही मंजूर है। ठीक सै रे? बता भाई। ठीक है चाची, कोई दिक्कत नहीं। जा कर ले काम। मैं फिर काम के करूं, मैं छोरी नै भेज दूं के? इब क्यां ती भेजण लाग रही सै? कै दिन होए सै इसनै आई नै, रह ले घर नै थोड़े दिन। या जाऊं जाऊं कर रही सै, मखा एक बारी घर संभाल आओगी, पाछे तो आणा सै, जल्दी सी करके यो काम निपटाणा सै। हे, देखिए, मेरी बेबे कितनी सुथरी लागण लाग रही है, किसे की नजर ना लागे तेरे। लगा दिया के यो? ठीक सै। के करण लाग रही तू? बरात आगी है, बरात आगी मखा। हाँ तो स्याणा सुण गी मन्ने, सारी हाण छोह में मत रह्या कर। छोह के मार गोली तै, वे टेंट आले कड़े मर गए। जो परंदे वो तम पर्दा न्यू क्यां लटकण लाग रहा, बांध कोनी दे उसने। टेंट आले गए मंडप लगा के, अर मन्ने घर नै काम कोन्या, मैं क्यां क्यां नै देखूं एकली? सारा काम मेरे सिर में रहा, मैं ही देखूंगा, थाम ए क्यां नै देखो। अच्छी बावली बात करे है, उड़ै माणसां में टेंट आले नै मैं देखती हांडूंगी के? छोरी दाऊं नाल तैयार हो ली नै? हाँ, तैयार हो रही है। टूम छल्ली पहरा दी के? सारा सब किमे कर रख्या है। निशु, तू इतनी खुशी के मौके पे क्यों सुबकण लाग रही है? मन्ने बेरा है, किसे भी चीज की है ना, सहज सी भूल ना पड़्या करे। अर उस जाए पाछे है ना, सब किमे ठीक हो जाएगा, सब क्यांए नै भूल जाओगी। चिंता ना करे तू कती भी। अर पागल, तू तो हंसती खेलती रह्या करती, अपनी उस जिंदगी नै दोबारा याद कर। ठीक सै, एक काम कर देगी के? मेरी सहेली आगी होंगी, कम तै कम उन्हें तो बुला ल्या। ए, बुला ल्याऊंगी मैं, क्यों चिंता कर रही है? तेरे किसे काम नै आज तै नाटी हूँ के, जो आज नाटूंगी? मन्ने मेरे जी तै प्यारी लागै है तू। अरे बेबे, देख मैं कितनी अभागण हूँ, जित तेरे फेरे होणे थे ना, उत मेरे होण लाग रहे हैं आज। मन्ने नू सोची थी, अक जीजा धोरै जूती लकोए की बहुत बढ़िया रकम मांगूंगी, पर इब उस जगह पे तू है। ए, तू छोड़ इन सारी बातां ने। जीजी नू कह्या करे, जो किस्मत में लिख्या है ना, वो तैयार है, उसने कोई कोनी टाल सकता। अर ल्या, मैं तेरी सहेलियां ने बुला ल्याऊं हूँ। वो तो ठीक है, फिर फोन दे जा एक बार अपना, मैं पार्लर वाली धोरे फोन कर दूंगी तने। अच्छा, उसका भी काम रह रहा है के इब्बे? हाँ, ले। उसका तो रह रहा है। आऊं सूं मैं, ए भाई। हेलो। हाँ निशु। कित है तू? मैं तैयार हूँ, तू बता। मैं भी तैयार हूँ, इब फिलहाल कोई कोनी। और तू जित मैंने कही थी ना, उड़े मिलिए, ठीक से? ठीक है, जल्दी आ जा फिर। ठीक है, बाकी तू सब कुछ संभाल लेगा ने? हाँ, हाँ, चिंता ना कर तू। यार, मन्ने डर लग गया, के करूँ? यार, डर लगा है? मैं कसम तो मर जाऊंगा तेरे बिना, जे तू नहीं आई तो। यार, तेरे बिना तो मैं भी ना रह सकती। तो फिर इतना क्यों सोचना है? जो माँ बाप अपने बारे में नहीं सोचते, उनकी क्यों चिंता करने लग रही तू? ठीक है, मैं लिकड़ू हूँ, हड़े कोई भी कोनी। बस। सोच के चाल। बालक देखे कौन? सारी प्लेट ना आड़े के आड़े गेर दे, बिना नहीं किसी आदमी से यार। सुना है के? अरे कड़ै मरगी? ताऊ, थारी छोरी भाजगी। छोरी भाजगी? हाँ। कन्ने? भागवान है? माँ, आ गई। ओ, डॉक्टर साहब, आज है ना, तेरे छोरे की गिट्टी काट के छोड़ूंगा। जो मेरा नाम उछाला है ना, इसी तरह अगर तेरा भी नहीं उछाला ना, तो मन्ने राजेश कोन कह देगा। के बकवास करण लग रहा है तू? बकवास? मेरे बारणे आगे बारात खड़ी है और मेरी छोरी ने लेके तेरा छोरा भाज गया। इस जुबान ने संभाल के बात कर ले, मेरा छोरा ऐसा कदे ना कर सकता, समझा? अच्छा। हाँ। इतना विश्वास है तने? कर दिया उसने यो काम है। भी मान ले मेरी बात। मेरा छोरा सूना मान लिया तने, और जब उसकी गलती ना पाई तेरे। गलती पागी तो फिर के करेगा? फिर कौन से कुएं में पड़ेगा? और मेरा ठ्या भी गा ने, तो अजय, इतने टुकड़े करूंगा, इतने टुकड़े करूंगा कि तने गिण जाने भी नहीं बेरा लागे कितने हुए हैं, कितने नहीं। अरे जान है, जान तू। बात नहीं होगी किसी के। जान तो काट दूंगा। हाँ, सुनना मान गया? सुनना। तुम आपस में क्यों लड़ो हो? चाचा, गलती दोनों ने कर रखी है, तो सजा भी उन्हें दोनों ने दो। जब मेरे छोरे की गलती पागी ना, मैं सूं खाऊं हूँ, अपने हाथा तै काट के दाबूंगा उसने। और जब गलती तेरी छोरी की पाई ना राजेश, तो यो एक काम तन्ने भी करना पड़ेगा, बता दी है। एक बात बताऊं, मन्ने दोस्ती में दगा करना कोनी आया। अगर मेरी छोरी गलती पाई ना, तो तेरे ते पहली मैं टुकड़े कर दूंगा उसके। तो हमने भी इसी औलाद की जरूरत ना से। चालो आगे ने, आगे हो लो। चिंता ना कर, तौले गांव तो पार हो जावांगे। क्या हो गया? यार, और ना भाजा जाता, सांस चढ़ गए। निशु, भाजना तो पड़ेगा, जे ठै गए तो मारे जावां। सुन, एक काम करां, हाँ, यो नजदीक गांव है दूसरा, और जाके लुक जावां किते फिर। आजा, तावड़े आजा। ये दिखण लागी पैड़, पैड़ ये है। अरे घणी घणी कोनी। बापू, बाज है। मेरे। हैं? यार, कति नजदीक से गाम, जल्दी आजा। अजय, बात सुन ले, अगर दोनों ठा गए ना, तो मेरी छोरी की तो नाड़ तारिए तू, और तेरे छोरे की नाड़ काटूंगा मैं। क्योंकि आने वाला टाइम में यो सबक मिलना चाहिए दुनिया ने कि भाई उस गांव में यो कांड होया और उनने के करा था। राजेश, चिंता मत ना करे, तेरे गैल सूं मैं। निशु, देख, दूसरा गांव आ लिया, घर दिखण लाग रहे हैं। बस इस गांव में लुक दिए हैं ना, अपनी सारी भड़क खत्म हो जाओगी। और देख, धन्यवाद, तन साबित कर दिया, तू सच्चा प्यार करे है मेरे ते। इब यो सारी बातां का टाइम कोनी। निशु, अपने माँ बाप आ लिए। इन्ना आजा, इन्ना बड़ी में लुक जावां। बात सुन ले। हाँ। ये न्यू अपणे हाथ कोनी आवैंगे, चारों तरफ तै घेराव कर ले उनका। अजय, तू परली साइड के जा, तू उरै निकल, हम जाओ चारों तरफ तै, जगह नहीं दिखनी चाहिए इनकी तोड़ भी। बहुत भाज लिया बेटा। छोड़, निशु का हाथ नहीं लगा कोई। क्या कहा? हैं? के गई थी? के गई थी? समझा। क्या थे कितने? हैं? निशु के ना मार। सोची तने। चाचा। क्यों छोड़ दे? हैं? छोड़ दे। इतने बेइज्जती करवा दी गाम में। चाचा। छोड़ दे चाचा, राजेश अंकल सजा देगा इसने। अजय भाई, ले संभाल, संभाल। मन्ने कोनी जरूरत इस बेटी की, बेशक नाड़ काट दे। ना भाई, जो काम करांगे ना, दोनों इकट्ठे मिलके करांगे। चल, आज या भी एक मिसाल बनेगी कि इन्ने यारी के ऊपर दाग लगाने की कोशिश करी ना, और अपना नाम डुबोने की कोशिश करी, आप उस नाम ने जिंदा रखने खातर ना चौक के बीच में इनके काले मुंह करके और खोसड़ा की माला पहरा के फिर सजा देंगे। फिर देखणिया ने भी सबक लागे। मैं तन्नू कहूँ हूँ, इन्ने काट के साला ना आड़े दाब दे। ना, अगर आड़े दाब देंगे ना, तो गाम राम ने बेरा कोन लागेगा, गुआंडा में बात कोन चालेगी। गाम के चौराहे पर खड़े करके पूरा तिल तिल करके इनके एक एक टुकड़े काटने हैं रे। जिस तरह आप ही तड़पा ना इज्जत खातर, इस तरह ये अपनी मौत की भीख मांगे कि हमने मार दो, हमने मार दो बस। सही कह भाई। अरे तने के सोची रे यार, के सोची तने यार? चाचा, जो कुछ करना हो, मेरे गैल कर लो। निशु ने माफ कर दो। ना, मैं छोड़ दो। हाथ जोड़ तारा का। अरे इनका डट जा, ये भी कौन डटा था तेरे पे? जितना गुनहगार तू है ना, उतनी गुनहगार वा है। न्यू कहा करे, छोरे की हिम्मत इतने कोनी होया करे, जब तक छोरी साथ नहीं दे। उसने तेरा साथ दिया है ना। और आज के बाद गाम में तै कोई छोरी भाजेगी ना, थारी सजा देख के उकी रूह कांपेगी। पां भी ना टिके घर तै बाहर ने। राजेश, इसने नपुंसक बना दे, मैं भूल जाऊंगा अक मेरे कोई औलाद पैदा हुई थी। हाँ, कम तै कम इसने न्यू तो बेरा लागे कि गाम की भाण बेटी सबकी भाण होया करें। बेटा, जिस मर्दानगी के चक्कर में आके तने यो काम करया है ना, उसकी सजा तो जरूर मिलेगी। ताड़ी बजा के और मांग के खाओगा ऐसे। चाचा, मन बचा ले। चल, चल। ले, चल। ले, पकड़ के। हाँ, करो। तेरा क्या बिगड़ा? जीती बाजी हार गए हम, जीती बाजी हार गए हम। या सजा है तेरे खातर। अरे गाल में जब तेरी इज्जत की माटी पिटेगी ना, जब तने बेरा पाटेगी अक पगड़ी का के मान सम्मान होया करे। चाचा, कर दे माफ, होगी गलती। अपने इस गंदे मुंह तै मेरे चाचा कहने की जरूरत ना है मेरे तै। पकड़ू चाचा तेरे। हट। इनकी यही सजा होनी चाहिए, क्योंकि खड़ी खड़ी बाट देखे है। तू भी घाल इसके। राजेश, गाम में रैली काढ दे इनकी। खड़े हो। चलो, चलो। मैं पूरा गाम में हंडा के ले आऊंगा, पूरा गाम में। एक गाल, एक घर भी इसा कोन छोड़े जो कि ना देखे है। समझाई थी निशु। आगन हो ले। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। इसी बात पे गौर करेगा। इसा काम ना कोई और करेगा। राम राम जी सारया ने। आज की स्टोरी तुमने देख ली होगी भाई। आजकल यो क्रम जो चाल रहा है ना गाम की गाम में, अरे गाम की छोरी तो भाण बेटी होया करे, उसके अंदर बुरी नजर तै हमने कदे देखना भी ना चाहिए। अर तम इसे कर्म करो हो, उन्हें भजा ले जाओ हो, उन गैल ब्याह कर ल्यो हो, अरे कम तै कम और किसे के बारे में ना सोचो, अपणे माँ बाप की इज्जत के बारे में सोच लो, गाम के बारे में सोच लो। अक वे के कहेंगे, क्यूकर थारा बाबू किसे तै नजर मिला के बात कर सकेगा? तो भाई, मैं तो न्यूए कहूँ सूं, ये काम ना करो। बाकी राजेश भाई बतावेंगे। भाई, मैं तो के बताऊंगा, जो भाई ने बात थी बता दी, पर ये चीज हम करण लाग रहे हैं ना, सब तै ज्यादा दुख म्हारो हो, क्योंकि या लाडो हमारी, पर भाई दिल म्हारा दुखण लाग रहा है। जो करैक्टर करया है, उस खातर एक बार सारे ताड़ी बजा दे बच्चों यार। भाई, कलाकार तो एक समाज का आईना हो सै, देखो। हाँ। उसने सारी ढाल के करैक्टर निभाणे पड़े हैं, दिखाणा पड़े सै। बाकी बहुत बढ़िया करैक्टर है, बहुत बढ़िया। यो म्हारा छोटा भाई रविंद्र, इसने भी भाई बहुत बढ़िया करैक्टर करया है, क्योंकि ये समाज की आंख खोलण खातर है। म्हारा काम है सिर्फ प्रयास करणा, हम तो कोशिश कर सकां, बाकी सफल आपने बनाणा है। वीडियो देख लियो, किसी की लागी, कमेंट करके जरूर बताइयो कि भाई ये कांड किस किस गांव में हो रहे हैं, होने चाहिए कि ना होने चाहिए, इसका जवाब कमेंट में थाम ने देना है। वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब करियो। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी, वंदे मातरम।